जौना कलमिया से लिखता है नामवा उहो कलमिया हो जाला दीवाना। तहरा में दोष नइखे करे जाय अखिया के दोष वाला कोच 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 मारी सिवान वाला कोच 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 करी सामान तोर फच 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 फच। चलिए नमस्कार, रुआ देखा तनी खेत खलिहान ब्लॉग और फिलहाल हम पहुंच गए बनी रंजन लाल यादव के जौन की सिवान के नाम पर जौन सॉन्ग आयल रहे मारी सिवान वाला कच कच। तो चलिए वही स्टार से हम लोग मिलावेला बानी और सामने रो देख रहा बानी रंजन लाल यादव जी बानी। चलिए यहाँ से सबसे पहले यहाँ से अपन परिचय जानल जाए यहाँ के जी। चलिए नमस्ते प्रणाम, हम आपसमन के भाई रंजन लाल यादव, आप सबके भी प्रणाम बावे। और हम बता दे चाहतनी कि खेत खलिहान ब्लॉग्स इस चैनल पर जे भी जुड़ल बा सबके हमारा तरफ से प्रणाम बा जी। तो चलिए सबसे पहले रंजन जी सबसे पहले वो गाना के बारे में विषय में बात कर लिया जौन की जौना गाना से रहुआ हाईलाइटेड भइनी। तो थोड़ा बहुत वो गाना के थोड़ा गुनगुना के सबसे पहले सुनाई हमारे दर्शक जे भी देखा था। गाना आप सबके बता दी कि वो गाना सिवान वाला हमार वायरल भई रहे और बहुत सारा बाजल गाना, बहुत सारा गांव में ऑर्केस्ट्रा में ये गाना पूरा वायरल रहे, अभी भी बाजेला खड़ा खड़ा में जी। गाना के बोल रहे अली बंगाल से तेहू बिहार रे लागेली पकिया तेहू छिनार रे लइका होई तोरा धक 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 मारी सिवान वाला कोच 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 कोच। गाना ये रहे भैया। रंजन जी एक बात बताई सबसे पहले ये गाना में जो बा न काफी रियलिटी में अश्लीलता बा, तो एक मतलब का कहे चाहते अश्लीलता जो गईले बनी ये विषय में का कहे चाहते हैं कुछ सफाई भैया बतावल चाहतनी कि गाना हम जब गायकी चालू कैले रहनी ना तो लगभग 8 गो हम गीत गौले रहनी। 8 गो साफ सुथरा एकदम सैड सॉन्ग रहे, लव सॉन्ग रहे, 8 गो गीत गौले रहनी। उ 8 गीत चलल ना ठीक ना, बहुत मेहनत कैला के बाद पैसों बड़ा हम लगौले रहनी, 2000 रुपया लगौले रहनी लगभग। हम बड़ा बाहर रहत रहनी तो बिल्डिंग के काम करत रहनी, ओने सहनी गाना गावे के जुनून भई 2000 रुपया लगैले रहनी। गाना गौनी चलल उलल ना तो 2-3 गो हम गाना कैनी जौन की यही टाइप के रहे, अश्लील गीत रहे। और ये बड़ा मार्केट में देखते बानी सब कोई के मोमेंट एक खानी ना होला, हर इंसान के सोच एक खानी ना होला। केहू ऑर्केस्ट्रा सुनेला, केहू लव सॉन्ग सुनेला, केहू बेवफाई सुनेला, काहे कि हौ भाई दोसर सुनियन, हौ भाई दोसर सुनियन, हौ भाई दोसर सुनियन। सब कोई एक एथी में नहीं, केहू के धोखा मिलल बा, केहू प्यार में बा, केहू ऑर्केस्ट्रा ला बजावेला, तो वो टाइप के आदमी गाना गावेला। अब गौनी या बाजल बहुत सारा प्यार आशीर्वाद मिलल भाई लोग के जी। तो चलिए वो लोग सुननी आ लोग काहे से कि सिवान में जहाँ भी ऑर्केस्ट्रा होखो ना अगर ई गाना ना बाजल मारी सिवान वाला तो समझ ली कि वो ऑर्केस्ट्रा में थोड़ा भी इंजॉय ना मिली पब्लिक के, चाहे तो जे भी देखे वाला दर्शक लोग बानी लो। तो चलिए सबसे पहले रंजन जी को बात बताई कब से रोरी गायकी के क्षेत्र कब से रोवा स्टार्ट करी? लगभग गायकी 4-5 साल हो गए भैया। 4-5 साल से हम गायकी करत हनी और बहुत सारा और भी गीत बाड़ी सन जौन की साफ सुथरा बाड़ी सन। अब हम फाटा थोड़ा कमे गाइले, साफ सुथरा भी गीत बाड़ी सन। कई गो गाना ट्रेंडिंग में रहली है सन इंस्टाग्राम पर। अभी फिलहाल में तो हम गीत छोड़ले रहनी काहे कि थोड़ा घर के परिस्थिति ठीक ना रहला ओके चलते जी। तो चलिए रंजन लाल यादव जी से सुनिया लो यहाँ के जौन भी अंदर दिल के जौन बात बा समझी लो, विचारी लो, ऐसा कोनो बात नहीं के जौन की जौन गाना जो निकल रहे मारी सिवान वाला कच कच कोनो कुछ वजह से ही गाना के गावल गईल रहे। तो चलिए और भी गाना आवे ला बा कुछ जी। गाना लगातार अब हम सोचतानी करे के ठीक ना जी। बस है थोड़ा घर के दिक्कत बावे, मम्मी के तबीयत ठीक नहीं के रहत, इक्वली सब ठीक हो जाला ओकरा बाद हम लगातार गीत करब। अभी एगो इंस्टाग्राम पर हमार गाना आई रहला, बहुत अच्छा ट्रेंड कैले रहला, दिल लेके गईल एगो गाँव के लड़की है। एगो और गाना गौले रहनी छत पर से ताकेलू जंगल है झाँकेलू दीवाना बना गईलू। बहुत तो ब्यास जी थोड़ा सा गुनगुना के तो नहीं सुनाई दर्शकों लोग के अच्छा लगो, जोन पहले वाला जोन गाना जोन बताओ तो नहीं उ थोड़ा गा के बताई। एगो गीत हमारा आई रहे भैया, लव सॉन्ग रहे जी जी। बहुत लोग के
कमेंट रहे कि भैया कोनो लव सॉन्ग गाई, तो गाना एगो हम गौले रहनी। अरे छत पर से ताकेलू, जंगला से झाकेलू, ओठ पर हंसी रखेलू, दीवाना बना गइलू हो, दीवाना बना गइलू। तो चलिए अभी सुनिए लोग रंजन लाल यादव जी से बहुत ही एगो प्यारा सा सॉन्ग लव स्टोरी में। तो चलिए बात के आगे बढ़ाते हुए हम लोग से एगो बात बता दे जानी कि रंजन जी जो बानी ना जौन की यहाँ से जैसे यहाँ के गांव है मनिया बाजार से बस थोड़ा दूर बा, और यहाँ के गाँव में रहनी ना। सबसे पहले बात अगर वो लोग भी आवत तानी लोग भेंट मुलाकात करे तो यहाँ से भेंट हो ना पाई। कहाँ रहनी रंजन जी? स्टूडियो पर आदमी रहतला, ठीक ना। अभी हैदराबाद हम कुछ काम खातिर गए रहनी है, जी। ओने से अइनी है तो रउआ फोन कइनी था, भेंट मुलाकात अभी भइल बा भैया तो से। सुने में आवत रहे कि मतलब हैदराबाद से ही और भोजपुरी एल्बम निकलत रहे। ना ओने से ना निकलत रहे। हम शुरुआत भैया जामापुर से कइनी, जामापुर से अपन गायकी का हम शुरुआत कइनी। बहुत शौक रहे हमरा गावे के गाना वगैरह, आ ओकरा हमरा लाइन ना मिल पाओ कि हम केंगा गाई, कहाँ स्टूडियो बा, कुछ जानकारी ना रहे भैया। जी। तो बाहर से हम अइनी तो एगो गाँवे के लइका रहे, उ कहलस कि अपना जमेपुर में स्टूडियो बा। हम बहुत खुश भइनी जी। वही लइका सन के दूगो के लेके गइनी, या पूरा पता कहीं जा ओकरा स्टूडियो भी नया खुलो रहे, युवराज म्यूजिक नाम करके रहे, ओकरा स्टूडियो नया खुलो रहे। स्टूडियो के भी उतना नाम उम ना रहे। वही में पता करत करत आदमी गइल, ओकरा बाद हम गायकी हो जाए शुरुआत कइनी। अभी तक आदमी करता, अभी पटना तक ले आदमी गावेला। पटना भी रिकॉर्डिंग भइल बा, मीरगंज भी रहत रहनी है, और जीरोदी हो जाला, जमापुर हो जाला। अच्छा व्यास जी, कुछ समय पहले के बात हो जना टाइम कुछ और गाना को चोरी भइल रहे, उस बारे में क्या बताओ चाहते हैं? ए बारे में का बतावल जी भैया, आप जानते बानी ये बारा एगो गाना हो तो ऊपर 50 गो आ जाता गीत। गाना गौले रहनी कि तारा अखिया के कजरा ए जान झगड़ा करा देले बा, हमरे लिखल गीत रहे, ज्यादा करके हम अपने लिखल गीत गाइले। गाना गौले रहनी कि गाना का बोल रहे, अरे गांव भर के लइकन के आपस में ई त लड़ा देले बा, अए है। अरे गांव भर के लइकन के आपस में ई त लड़ा देले बा, हाँ लड़ा देले बा। तहरा अखिया के काजरा हे जान झगड़ा करा देले बा। तो चलिए अभी सुनिए लोग बहुत ही हाईलाइटेड सॉन्ग ही बावे, काहे से कि ये गाना के खेसारी लाल यादव जी भी गईले बानी, और जौन की वहाँ के गाना जौन रहे वो बहुत बहुत आगे मिलियन में पहुंचल ओकर व्यू। तो कहल जाला कि एगो होला ना बड़ा स्टार जौन स्टार कलाकार होला ना, वो छोटा स्टार के हमेशा दबा के रखेला। ए बारे में क्या कहे के चाहतनी? भैया कहल का चाहब, पब्लिक देखते भी है तो एकरा मतलब कहीं ना कहीं यहाँ के गाना जौन बा ना चोरी हो गइल रहे वो घरी, बात सही रहे। हम बता देल चाहतनी कि हमनी के छोटा कलाकार हैं जा, हमनी के बहुत भाग से कोनो गाना उठेला, बहुत मेहनत कइला के बाद बड़ा बड़ा कलाकार बानी लो, बड़ा बड़ा चैनल पर छूटता। एगो चैनल से ना कई गो चैनल से कम्युनिटी मराता, ऐड लागेला। तो भैया लोग के तो बहुत ऑप्शन बा, हमनी के गरीब परिवार के आदमी बानी जा, मेहनत करी ले जा, बड़ी भाग से एगो गाना उठ जाला, ओहू के लोग चोरा उरा के गा देला। आ कई गो कलाकार लोग उठौले रहे ई गीत के, धनंजय धड़कन, अवधेश प्रेमी, गोलू गोल्ड, नगेंद्र उजाला, खेसारी भैया लास्ट में गा देले। और केहू से फर्क ना पड़ल, खेसारी भैया से पड़ गइल, काहे कि हमार वीडियो भैया 1000 रुपया का रहे। 1000 रुपया का वीडियो शूट भई रहे, रागनी म्यूजिक से ही गाना रिलीज भई रहे, तो 1000 रुपया के वीडियो बनवले रहले, ठीक ना। खेसारी भैया के 50,000 के वीडियो रहे, गाना भी रहे, शिल्पी राज के साथ डुएट गाना रहे। तो होला, अब का करें, ये कुल बात बा। तो चलिए एक और यहाँ के सॉन्ग बा जौन की कौन सा गाना रहे राउर, कलमिया से लिख दी दीवार, कुछ ऐसा कुछ गाना रहे बोल रहे, थोड़ा ऊ गा के भी थोड़ा सुना दी। गाना गौले रहनी भैया, ई गाना एक बार के स्टूडियो में लिखाइला, बहुत अच्छा गीत बा, वही जा बनल। काहे कि हम ज्यादा करके स्टूडियो में बना के स्टूडियो में गा दिले, जे जानते उ जानते बे। गाना रहे, तैयारे आइले गाँवे तहरा क के बहाना, देखिले चेहरा तोहार हो रोजाना।
अरे आइले गाँव तहरा क के बहाना, देखिले चेहरा तोहार हो रोजाना, जौना कलमिया से लिखता हर नामवा, उहो कलमिया हो जाला दीवाना। जी बहुत सुंदर लागल यहाँ के जोन सॉन्ग बा, काफी बेहद सुंदर बा। तो चलिए कुछ देखे वाला दर्शक के कुछ कहे के चाहे रहुआ। देखे वाला दर्शक लोग के ये कहल चाहब कि भैया जंगा रंजन लाल यादव के आशीर्वाद प्यार देनी, ये चैनल के खेत खलिहान ब्लॉग्स के खूब सारा आशीर्वाद प्यार दी। अपना भाई के भी आगे वाला गाना जितना भी अब आवत हवे वो गाना के खूब सारा आशीर्वाद प्यार दी। भैया मार्केटिंग करे में अपना चैनल से जरूर। बिल्कुल। तो चलिए बहुत बहुत धन्यवाद रंजन जी के, काहे से कि यहाँ के अपने कीमती टाइम निकाल के एक छोटा सा इंटरव्यू देनी। और सबसे बड़ी बात ई बा कि रंजन लाल यादव जी के जौन भी गाना रोवल लोग तक पहुंचे ओकरा काफी सपोर्ट करी, दबा के सपोर्ट करी। काहे से कि एगो छोटा कलाकार बना उठावल रोवल लोग के हाथ में बात। चलिए बहुत बहुत धन्यवाद।